सब लोग धीरे धीरे करके गायब होखे लगलन। लोग के शक रहे कि जंगल के जानवर के उत्पात ह। मगर गांव के पुजारी धुआं बाबा कहत रहन कि ई कोई तांत्रिक के खेल ह। बड़ बूढ़ बतावत रहन कि 20-22 साल पहले जंगल से पूनम की रात में संगीत के आवाज आवल करत रहे। एक बार पूनम के रात में ग्रहण लागल और ओह दिन गांव के 3 लोग गायब हो गइलन। ओकरा बाद त जंगल के रास्ता आवे वाला मुसाफिर अक्सर गायब हो जात रहन। एकरा बाद से गांव के लोग आपन लइकन के ननिहाल में छोड़ देत रहे ताकि उनकर जान बचा रहे। अमित, अभय और राजा तीनों गांव में अइलसन। गांव में एगो शादी और पूजा रहे। शाम होते ही सब तहखाना में जाए लगलन। ते तीनों के बड़ा ही अचरज भइल। कोई कुछ कहे त कोई कुछ कहे। सब लोग कुछ कहे के तैयार ना होत रहन। तीनों अगला दिन एक बूढ़ के बड़ा सेवा कइलसन तो उ सारा कहानी सुना देलन। कहानी सुन के उनका पता लागल कि अमित के दादा, अभय के चाचा और राजा के माई भी यही घटना के शिकार हो गई। रात में सब फिर से तहखाना में सुते गइलन। अगला सवेरे मालूम भइल कि गांव से एक नौजवान गायब बा। तीनों जांच पड़ताल करे शुरू कइलन त पता चलल कि ई केहू जानवर के काम नइखे। त तीनों मामला के तह में जाए के सोचलसन और अगला सवेरे बैग में जरूरी सामान रखलसन और जंगल की ओर निकल पड़लसन। वो गांव से जंगल में जाए वाला कुछ पैर के निशान मिलल त ओही निशान के पीछा करते करते एक चट्टान के पास पहुंचलसन। ओइजा से कोई निशान ना मिलत रहे। तब झुंझलाहट में अमित एगो पत्थर चट्टान पर मरलस त चट्टान 2 भाग में खुल गइल और अंदर एगो गुफा लौकल जेहमे तीनों घुसलसन। उनका गुफा में जाते ही गुफा फिर से बंद हो गई त तीनों घबरा गइलसन। कई घंटा बीत गइल। भूख प्यास से उनकर हालत खराब होत रहे। तबे हलचल भइल। एकाएक तेज धम की आवाज आइल और जमीन हिले लागल। सब उछल के कोना में दीवाल से सटके खड़ा हो गइल। ओही समय एक अजीबो गरीब चेहरा वाला आदमी ओह गुफा में प्रवेश कइलस। तीनों दोस्त दम साधे खड़ा रहसन कि ओहनी के उपस्थिति के खबर ओह व्यक्ति तक ना पहुंचे। इशारा में बात करके सब आपन मुंह में रुमाल ठूंसलसन ताकि डर से कोई आवाजे ना निकले। बड़ा विचित्र सा लौकत रहे उ आदमी। गुफा के दूसरा कोना में गइल और ओइजा के दरवाजा में लागल कीलनुमा आकृति के छू के कुछ बुदबुदाए लागल। ओकरा बाद एकाएक गुफा के दीवार एक ओर खिसक गइल और एक बड़ हॉल कमरा दिखाई देखे लागल। कमरा के अंदर हजारों के संख्या में शीशा के बोतल लौकत रहे। सब बोतल के ढक्कन लागल रहे। केवल 2 गो बोतल खाली पड़ रहे। उ डरावना आदमी एक बड़का तलवार निकललस और एक पत्थर पर दे मरलस। तबे विशाल काय वाला राक्षसनुमा मूर्ति जीवित हो गइल और बलि मांगे लगलस। ओकरा के डरावना आंख और कर्कश आवाज से अमित और अभय दोनों भय से बेहोश हो गइलसन। राजा आपन दोनों आंख बंद कर लेले रहे। तबे बेहोश दोस्त के शरीर ओकर शरीर पर गिरल त उ घबरा गइल और आंख खोललस और आपन दोस्त के साथ अनहोनी हो गइल ई जान के रोवे लागल।
का तीनों दोस्त मोघा के गुलाम बन गईला सन? क्या औरों की तरह वो तीनों दोस्त भी हमेशा खातिर जंगल में जाकर गायब हो गईला सन? आखिर का भइल उ तीनों दोस्त के साथ? जाने खातिर अगला भाग जरूर सुनब। तब तक खातिर धन्यवाद।